देखिए एक जना के नया नया शादी भइल बा और बाहर जात समय अपना पत्नी के लगे अपना छोट भाई के रख के गई बड़े और छोट भाई सियान होके अपना ना बड़ बड़ काम करता। क्लास में औरत फोन लगा के अपना राजा जी से अपना देवर जी के कंप्लेन करत रही। देखी कैसे करत रही, कहत रही कि सैया छुट्टी लेके जल्दी घरे आ जाई ना, कि सैया छुट्टी लेके जल्दी घरे आ जाई ना, कि छोटा का देवरा के बिगड़ल अदतिए बाए राजा, छुट्टी लेके घरे जल्दी आ जाई ना, छोटा का देवरा के बिगड़ल अदतिए सैया छुट्टी लेके घरे जल्दी आ जाई ना, छोटा का देवरा के बिगड़ल अदतिए सैया छुट्टी लेके घरे जल्दी आ जाई ना। बना रहे हो बेस्तवा के राजा जी का बताइए ओकरा बारे में। छोट रहल तो छोटे छोटे गलती करत रहल, अब जतने बड़ होता उतने बड़ बड़ गलती करता। सुनी राउर भाई का करता पेनी साड़ी बजानला से जाको तबा कुछ पहले तमुहे हमारा लागत बा, और गाड़ी को मस्तबा पेनी साड़ी बजानला से जाको तबा कुछ पहिले तमुहे हमारा लागत बा, ओकर पढ़ल लिखल सब मटिए बा, ओकर पढ़ल लिखल सब मटिए बा, छोटा का देवरा के बिगड़ल अदतिए बाए राजा, छुट्टी लेके घरे जल्दी आ जाई ना। देवे खाना जानी तो हाथ धोला, सखी के लगे हमारा गंदा गंदा बाती बदला, देवे खाना जानी तो हाथ धोला, सखी के लगे हमारा गंदा गंदा
ओकर देखी हर पतिया छतिया बा छोटका देवा